हाथ के सिनोरवा ले ले भाभी बाड़ी खाड़ हो खोल बबुआ पलकी के वड़िया मंगिया बहोरी हो खोल बबुआ पलकी के वड़िया मंगिया बहोरी हो कैसे में खोली भाभी पलकी के वड़िया हो मोर जांघे ओलरल बाड़ी सासू जी के धियावा हो मोर जांघे आराम नहीं खेला करता आराम से शादी करे में काची जल गलो बोझिल बका आओ आगे आगे आओ ना बनिया ना हां बुला बोले ना कनिया आओ उतर चल कनिया का चोना लइलू उतर चल कनिया का चोना लइलू घूमत रहलू गली गली डोली चढ़ी आइलू उतर चल कनिया का चोना लइलू उतर चल कनिया खेलत रहलू मिथुन गोदी अवधेश गोदी खेलबू उतर चल कनिया पहले वाला ई का करत जी बाबू जी चलो चलो ना के चलाए दुल्हनी ना के चला जैसे बांसावा मारे जय भुला दे का हो गई का लागल बटे अरे ई कुछ नहीं तो पहले ही के दागी लागल बा जाई इंतजार करो तड़ी है काहे हे जे का करे दी रुआ काहे तो लागल बा हम भुला गनी हां देखी हम भुलाइल नहीं कि एक बार रोज जाई तब नया शादी होल बटे वो इंतजार करती अरे शादी कइला से खाती करता तू तो कैसे कैसे शादी हो गलो हम शादी करे वाला रहनी हां नहीं जाई बिना शादी कहिए हो जाला शादी बिना शादी कइले हो जाला हां रोग गई रही कोनो दिक्कत नहीं कि हमरा से कोनो दिक्कत नहीं रोज ले न जरा भी का सोची सोची क्या कुछ ना सोची हूँ जाई रोआ ठीक बा हम जात नहीं अपना घर में तू हमारा का फंसावलू का काहे फसाओ तो नहीं हम काहे नहीं फंसावा का का हां याद नहीं क्या ना जल्दी भुला गइलू हमरा याद सब कुछ बा रोह के याद होके के चाहिए हमरा याद बा लेकिन देखलू भौजी जबरदस्ती शादी करावली तो तब का करिए रोआ हमके का सपना देखनी जी का देख हम क्षण में दूर कर देनी जाए भी तब हमरा कोनो बात दूध नहीं छे ठीक बा रोवा शादी के लिए तब हम खुश बनी रोज जाई और मेरा रू इंतजार करती है काहे के जाई हां जाई हम देखी जाई ना आज सब हम जब सुहाग रात हम तो कहां से शादी करता वाह का बात बा अरे चलो भौजी के सामान देवे खातिर बोलावा मैं बात सुन ली है ठीक ना का का रवा तो में पहले से न चक्कर बा तारा बा, भरम बा ई का बहुत वरना चुप रही तो हम मैं बात सुननी है ठीक ना हम ना सोचले रही ना कि हमार माई बाबू ऐसा लड़के से शादी बियाह करी वो तो हमार जिंदगी खराब कर जात बउआ जी पूरा का हाल बोला भाई बाजी दीदी रवा से हम बात नहीं करती इनका से बात करते नहीं इनका से बात करे थी रवा इनकर बात सुन लो हां इनकर बात सुनत नहीं बोली तो जिंदगी तोर माई बाबू खराब कइले हमार माई बाबू जिंदगी खराब नहीं कइले ठीक ना शादी हम रहुआ करो तनी अगर ना करे के रहे त हमार माई बाबू से ओही तरह नहीं करे के चाहिए ना कि हम शादी ना करम शादी हम तोरा ले पहले ही ना कइल चाहत रहनी हमारा माई बाबू से कहे के चाहिए ना कि हमें लड़की से शादी ब्याह ना करब हम एगो शादी हमर जबरदस्ती करावल पहले से चाहत रहनी ना कि शादी ना करब हम शादी मत कराव त तू जबरदस्ती करवलू अरे ये करे करब जी आ मालिक जतरा दिन ना आइलो तना दिन अपन हंसी मजाक भई अब तो हम हरारू नहीं बिया जी एकरा से सुखा ना बिया ई बताई दीदी हम सोच भी ना रहे कि रे ये हमरा से तो ऐसन करी हन इनके बतावे के चाहिए यार तो प्यार होला अरे बाप रे बाप तोरा प्यार में अचार डाल आ करे तो ई नहीं के बुझे कि तोरा चलते चलते इनकर जीवन बर्बाद होई तोर हो कि ये लड़की के जीवन बर्बाद हो ये अपन स्वार्थ जब जिंदगी को जीवन खाते रहे तू अपन मर्द के चपड़ी सही
खातिर हमर जिंदगी खराब खातिर तबे ना शादी कइलो मैं तारा ला कमी बा एक ना बोल ले बा कहि देतन हम देखी रोज से प्यार वार ना करी ना ठीक बा। एक तो हमार तो जिंदगी ऐसे ही उतू बटे एक और जिंदगी रो बर्बाद करम। देखी हम आ तने पर सोचले रहत पहिले ना ना बुझाइल तो ऐसे रही नहीं रहती ना इनका के हिचके बना बोला के खड़ा कइले रहती। रोज सब एक साथ रह जा हमरा खातिर मत तू करी जा और एकर का संगे शादी भइल बा एकर जीवन बाबू बर्बाद जी हो जाई। कन्या के पहिले ना लेके घर में बुझाइल जाई कन्या के लेके घर में जाई ओकर को तो हम बाद में बताते रोक पहले कन्या के घर में लेके जाई जाई पढ़ाई बन जा प्यार करे ये भले बन जा ले ले मजनू के ना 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 नहीं आवे तू लोग के प्यार दिखाओ।